राम है बेटा, राम राम है। केलो सिंचे करो और जेठ के महीने केले को पुन हुवे, तो केले में सरस्वती माता, विष्णु भगवान विराजे, तो आपां ने बहुत ही बाधो हुवे जेठ के महीने। कदी सुणो भले, इयां कोनी के भई म्हे बैठ के सुणां जदी हुवे, थे फिरती फिरती सुण ल्यो, पण आ कथा थे रोज सुणो, घर में बाधो होसी। तो एक विधवा लुगाई, अर बालकपणे में विधवा होगी, छोटो सो बच्चो, तो बिने आपकी बा पालन पोषण करे, कोई दिहाड़ी मजूरी करे, बिंगो पेट भरे, आपको ही पेट भरे। कीं चोखो हो गयो 5-4 साल को, अर बिंगे कीं काम में बरकत होगी बापड़ी के, जद बने पढ़ण ने बैठा दियो। पढ़ण बैठा दियो तो आप भली मिर्च रोटी खा, बण बेटे ने मन चिंत्या चीज ल्यागे देवे, अर अच्छी तरियां बिंगी पढ़ाई करावे, अर रोज की केलो सींच के आवे बा, केले गो निजम बिंगे रोज गो, तो रोली मोली दूध घाल गे, घी घाल गे, अर ले जागे, अर घी गो दियो कर के आवे, अर केले ने सींच के आवे, केले के परकमा लगावे, अच्छी तरियां धोक मार के केले की बा सेवा करके आवे लुगाई। तो बी केले की सेवा करना बिंगे तो घर के मां प्राप्ति बापरण लागी पूरी। तो बेटे ने अच्छी तरियां पढ़ा दियो, अर बेटो जवान हो गयो। तो वो बेटो कहे, भाई माँ, अब मैं जवान हो गयो, तन्ने मैं तेरी पूजा पाठ आलो सामान ल्यागे देस्यूं, अर तू माँ तेरे पूजा पाठ ही करे करे, अर तू अब काम ना करे कर, काम मैं करस्यूं। कहवे, मैं जवान हो गयो, तैं मने पाल पाल के मोटो कर दियो, पढ़ा दियो, लिखा दियो, अर अब माँ तेरी सेवा मैं करस्यूं। कहे, केले की पूजा स्यूं भगवान की दया हुई तो बी छोरे को ब्याह हो गयो। ब्याह हो गयो न बण देख्यो, ले भाई, इतना दिन में दो हा, अब तीन हो गया, मेरे बहू आ गई, मेरो वंश बधण लाग गयो। अर बा बूढ़ली तो राजी होगी, तो दिन गई नहा धो गे, बेटो तो आपकी कमाई करे, बूढ़ली नहा धो गे, अर आपकी केलो पूजण उठ जे। तो विष्णु भगवान के मिंदर में जाई आवे, घरे हुवे तो घरे, नी विष्णु भगवान के मिंदर में तो केला सरस्वती माता लादे ही लादे। तो अच्छी तरियां रोली मोली ले जे बाहर, घी को दियो करके आवे, अर केले के बाहर करे दूध अर घी अर पानी घाली आवे, अर केले की पूजा करी आवे, नाक न्यूण करके, न्यूस्तार करके, अर आपके घरे आ जे। तो बण बहू कई दिन देख्यो, भई आ तो रोज की घी का दिया करे, इतो पेट में खावां तो आपां ने असर करे, दिए को के फायदो है? तो के मैं कहस्यूं तो कहसी के बहू मेरे आगी माड़ी जको मेरो दीपक बंद कर दियो। जके थे कह दियो माँ ने। के माँ ने मैं के कह द्यूं, मेरी माँ के सदा को नेम है, अर बालकपणे में रांड होई के, अर मन्ने पाली है, अर मेरे सत पर माँ है जकी मेरे सरने ही उम्र तोड़ी है, मैं माँ को नेम कोन तोड़ाऊं। के ना भई, आपणे दिया कह दो, तेल को कर दे कर माँ। के माँ कहा के दियो ही करनो है, तू तेल को कर दे कर, घी की के जरूरी है, तने दियो ही करनो है। कहा बेटा तू तो के कह, बहू कह, पण तू कहसी ज्यूं ही मैं कर दूंगा। कह इतना साल कोन के होते। तो बा तेल ले जाण लागी बापड़ी, तेल का दिया करण लागी, अर बित्ते ही आपकी रोली मोली ले जाए, अर पाठ पूजा करी आवे, विष्णु भगवान के मिंदर में जाई आवे, केले की सेवा करी आवे, अर पूठी आ जे। आ जे तो बिंगे बहू तो फेर मन में आगी, कदी खाण तेरी माँ कहे मैं रोटी कोन खाऊं, खावे कोन खावे, मैं तेल ही बंद करूंगा। के तू मेरी माँ ने भूख ना मारी, अर मेरी माँ रोटी कोन खा, भोजन कोन करे, के दियो करे बिना, नेम है मेरी माँ के। के मैं देखस्यूं। घी अर तेल माँ मेल दियो, तालो लगा दियो। अर के पानी यहीं घालिए करो, दूध घालियो टोपो और पानी घालिए करो, पानी घालणे है, केलो ही सींचणे है, बठे के थाने भगवान लादे है के। के ले भाई तू कहसी ज्यूं घालियास्यूं। तो वा जागे अर केले में वो पानी घाल दे, रोली मोली लगा दे, सुआ नाल प्लेट दे, अर अनोख करगे पूठी आगे कमरे में बैठ जे। तो वो दियो क्यांगो करे बा? तो बा रोटी कह भाई भोजन कर लियो, कह भाई मेरे कमरे में ल्या दे। बे कमरे में ल्या के दे, तो बा भोजन मेल दे, अर बे इन्ने बिन्ने वे ना कुत्ता बिल्ला ने गेर दे, अर बा भोजन खावे कोनी। तो 3 दिन बीत गया, के थे कोनी के मेरी माँ के भोजन कोनी करे के दिया करे बिना, ओ दे 3 दिन हुआ मने दियो बंद करे ने, अर तेरी माँ रोट खावे है। के बे लादी तो कोन रोटी, कमरे में मेल गई, बा खाई है जदी निवड़ी है। के मेरी माँ रोटी कोनी खाई, मेरी माँ के नेम है। के नेम है तो थे क्यांत राखियो? के चंगा भाई के। तो 3 दिन का भाई भाभी आ गया बहू का, तो बहू तालो खोलियो, खोलियो देखे तो घी को डब्बो आधो। आ देख तेरी माँ चोर है, चोर चोर के लेगी ताला खोल के ही। के मेरी माँ चोर तो कोनी, मेरी माँ के नेम है, अर चोर मेरी माँ कोनी। के आज जाओ, ख्यांत राखियो, थारी माँ के लारे जाओ, आन तो भोजन फेर ही करास्यां, जाओ। बठे भाई गया, आगा के माँ उठ गई, माँ तो आपके केले में पानी घाल दियो, अर सारो की रोली मोली सुआ नाल सारो करके केले के माथे घाल के रोण लागी। रोण लागी तो विष्णु भगवान तो प्रगट होया, प्रगट होया तो दिया चार आ गया। के ले रो ना, अरे 3 दिना का दिया बहर आज आलो रे चार है, घी का दिया है कर दे। तैं मने सिंच्यो अर तेरो नेम कोन तोड़्यो, तू आदमी ने भूली मने याद राख्यो, तो मैं तेरो नेम कोन तोड़ाऊं, अर ओ निजम तेरो मैं पूरो करस्यूं, तेरा घी का दिया मैं जलवास्यूं। के ले, अर तू कर के। बण तो आपके बे चारूं दिया कर दिया घी का, अर अच्छी तरियां बैठ गई बठे। आपकी अंतर्जामी हो गई, आंख मीच के बैठ गई, भी अब मैं भगवान के सागे प्रगट हुई हूँ के। तो बिंगो खुश हो गयो आत्मा के भाई मांग। के मांगू, के मांगू महाराज? के मांगू जो द्यो तो मांगू। हाँ तो तने देस्यूं, तू मांग। जद कहे भाई मेरे अन धन लिछमी चौगणी रहे, अर मेरा पोता खेले आंगणे, मेरे बेटे बहुआं को मैं साथ मांगू, अर घर में संपत्ति मांगू। के तैं मांग ली नी, बो ही तने मिलेगो, सारो ही की मिलेगो। अर तू तेरे सच्चे मनों करे है, बहू तने चोर बनाए है, बा ही पिछतावेगी अर बेटा बहू तेरे पगां लागेगा। तो ओले लुक्या खड़्या, तो भी माँ ने तो विष्णु भगवान का दर्शन हो गया, अर बां बेटा बहुआं ने हो गया। जना बे यां देख्यो भी अब माँ नाक न्यूण करके धोक मार के पलक खोलेगी, तो अब आपां पहला ही चालां। तो बा आपकी बैठ गई, अर आंख मीच के, अर ध्यावना करके बैठी रही। बण आंख खोल के देख्यो तो बेटा बहू तो घरे आ गया। अर बा आपकी धोक मार के घरे आवे। घरे आवन का देख तू कही थारी माँ चोर है। के मेरी माँ चोर कोनी, भगवान भेजे दिया। के मेरी माँ सदा को नेम है के। तो मेरी माँ आपको नेम कोन तोड़्यो नी, जद भगवान आपां ने दर्शन दे दिया, देख मेरी माँ ने दर्शन दिया, मेरी माँ चोर कोनी। के तो अब के करां, ओ पाप मेरो क्यां उतरसी? ओ पाप तेरो क्यां उतरसी के तातो पानी लेके मेरी माँ का पग धोई, अर मेरी माँ ने आपां जीमां बिसी रसोई जिमाई, अर अच्छी तरियां आदर मान करी, मैं ही करस्यूं और तू ही करी के। तो माँ तो आई चाली, आई तो सामे क्यों जावे नी खिलती। अच्छी तरियां घरे तो चौगणी लिछमी होगी, सो ई की बापर गयो। अर आई, के ल्यो माता जी, थे इयां करो, पग धो ल्याओ, थारा पग धो दियो, थे बैठ जाओ, थे रसोई पानी जीमो, और थे पापी कोनी, मैं थाने चोर बना दिया, मैं थारो घी को दीपक बंद कर दियो, तेल को बंद कर दियो, तालो मार दियो, थे मेरी चोरी कोनी करी, विष्णु भगवान ले जा के आप खुद ही दियो है थाने। और अब मैं थाने ही दर्शन हो गया, थारे लार म्हाने ही दर्शन हो गया, थे तो बेटा बहुआं खातर ही अच्छी तरियां थारी सेवा पूजा करी। अब थे जियो नी, जित्ता ही थारी सेवा पूजा करियो, अर ओ ल्यो घी को डब्बो, अर आ ल्यो थारी रोली मोली, थाने म्हे ल्यागे देस्यां, थाने कीं कोन कां, अर तातो पानी देस्यां, नहा धो के थारी पूजा कर गया करो केले की, जेठ को महीनो है, अर आच्छी तरियां आया ना थाने भोजन जिमास्यां, चाह पानी पी के जाया करो के। तो भाई आ कथा इडी है बेटा, जेठ के महीने कोई सुनो तो सुनता ने, कहता ने, हंकारा देता ने, सबने ही आशीर्वाद मिलना चाहिए। और मेरी कहानी थाने अच्छी लागे तो लाइक करियो। राम ही राम है बेटा। राम राम है बेटा, राम राम। मैं थाने गणेश जी की कहानी कहूँ। बा कहानी सुनो जो गणेश जी की सुननी चाहिए, अच्छी। दो बहन भाई हा तो माँ बाप मर गया, भाई ने ब्याह दियो, बहन ने ब्याह दी, बहन को नेड़े ही सासरो। तो भी बहन का नेम हो के भाई को मुंह देख के फेर बा रोटी पानी खावती, तब बा चाय कोन पीती, पहला भाई को मुंह देखती। तो बा सासरे उठ गई, सासरे उठ गई तो ही बा भाजी आवे, पगां बाणी उठती, भाई को मुंह देखण आवे, भाई को मुंह देख के फेर जावे। तो यां करता करता एक दिन में कांटा गड़ गया, के भाई के हो गयो? के भाई भाभी मेरे कांटो गड़ गयो, कांटो काढ़ दे। मैं भाई को मुंह देखण आई, मेरे नेम है भाई को मुंह देखने को, जको मुंह देख के पूठी जीसूं फेर कोई घरे काम करसूं। तो बा उठ गई, बा तो घरे उठ गई बहन तो। भाभी कह बाई बापड़ी आवे, पगां बाणी थारो मुंह देखण आवे, अर मुंह देखे बिना बा अन्न पानी कोनी खावे के, जको थे इयां करो, बा राह साफ करियाओ बाहर गे के। तो बिंगे आगे आगी कोई गणेश जी की फोटो, बण आपकी साफ करगे पुठी मूर्ति छोरी, अर खेजड़ी का पत्ता सुरड़गे अर बा बिछागे अर बीं पर बैठा दी। बा फोटो बिठागे गणेश जी की, बा तो घरे आगी। भाई गयो कसी र कुहाड़ियो लेगे, ले जागे खेजड़ी खाड़ी से बाढ़ बूढ़गे बाहरगे राह साफ कर दियो। राह तो साफ कर दियो, पण बा गणेश जी की फोटो ही जकी बा माटी नीचे दबगी। माटी नीचे दबगी, बण देखी कोनी। दूसरे दिन वो तो रात ने बिसरामीज गयो। बिसरामीज गयो न बे कह भाई अभी ने के लिए बैठा हो, चको के रात को गएड़ो है। के ना भाई, इयां कोन चकण दूं, मेरी नणद आसी, मेरी नणद का नीता नेम है वो। भाई को मुंह देखे बिना बा अन्न पाणी कोन खाए, आज भाई को मरेड़ा को देख, तड़के किंगो देखसी। के तड़काली तड़के ही जाणी है, वो तो बिंगो धर्म है अर बिंगो ही भगवान है, मन्ने ठा कोनी। अब मैं मेरी नणद ना आए बिना चकण कोन दियूं थाने। नणद तो आवे भाजी, आवे तो बीने बा फोटो कोन दिसी कठे ही। फोटो कोन दिसी, बा आगे तकावे भी सागण जगह अठे खेजड़ियो हो, अठे फोटो ही, बा गई कठे। बण बा फोटो ढूंढी पहला। ढूंढी, बा रेते में लादी बीने, बीने सोणी साफ करी, साफ करगे, अर खेजड़ी हरी ही, बींगे नीचे आपके पत्ता बिछागे खेजड़ी का, अर बीं फोटो ने मेल दी, फेर बा चाली। फेर चाली जद आपके बीने आवाज आवे, के बाई तू इयां करे, खेजड़ी का पत्ता ले जा पांच चार एक सुरड़गे। अर अने काचा दूध के मां धोगे, अर के ए घोळगे अर पा देई, अर बीं पर छांटो दे देई, तेरे भाई पर सरजीवण हो जी के। तो बण इन्ने बिन्ने देख्यो भी कोई कोन दिसे अठे, आगे लारे आदमी कोई नी। ओ तने दर्शाव जरूर गणेश जी दियो है के। तो बा पुठी मुड़गे, बीं खेजड़ी का पत्ता लेगे अर चाल पड़ी। ले गणेश जी महाराज, मेरे भाई ने तू सरजीवण करी, मेरे वर्गो पीर अमर सुहाग, अर मेरे वर्गो मेरो पीर अच्छो अमर रहे, अर मेरो अमर सुहाग रहे, इसो सब गई राखी गणेश जी महाराज। इयां कहगे अर बा चाल पड़ी। चाल पड़ी ने कह, ले भाई, आ भेन आगी ने मुंह दिखा दियो, आज आ दिखा दियो, तड़के धंगसे भाई को देखे, अर चको। के कोन चकण दियो एकर मैं, ठमो। बा कह भाई मेरी नणद कहेगी ज्यूं ही करस्यूं मैं तो। मेरी नणद पासे मैं चालूं कोनी। आ नीता नेमण है, भाई को मुंह देखे के। बा मां गई, जागे दूध लियो, दूध में घालगे कच्चा दूध हूं पत्ता घोळ्या, घोळगे भाई के मुंह में गेर्या, भाई ने छींटो दियो। भाई तो हर हर करतो बैठ्यो हो गयो, बैठ्यो हो गयो ना भेन कह भाई मेरे बरगो अमर सुहाग, मेरे बरगो पीर सब ने देई भगवान गणेश जी महाराज। तो वो बैठ्यो हो गयो, के ले भाई, इंगो तो परण पक्को है, तो भाई को मुंह देखेगी बापड़ी रोजगी। कह भैया, बो राह तैं बारियो के? हां बाई, मैं ही बारियो, तेरी भाभियां कह बाई के कांटा गड़ जाए, बाई उबाणी आवे। जो थे राह साफ कर जाओ। के बाई, बिंगे नीचे गणेश जी की फोटो आई मेरे कने कागे। बा मैं खेजड़ी नीचे मेली, तैं राह साफ कर्यो न तू बूर गयो। जद तने मूर्छा ही आ गई। अब भाई आपां गणेश जी की पूजा करे करस्यां, अर मेरो भाई को घर अमर रेसी, मेरो ही अमर सुहाग रेसी, अर आपां गणेश पूजा करे करस्यां भाई, आपणे पूजा करण आ जाए कर बठे आपां मिंदर बणास्यां के। बा भाभी कह चंगा भाई, आपणे नणद केसी ज्यूं ही करस्यां आपां तो। नहा धोगे बिनो नणद आ जाए करसी, बिनो आपां उठ जाए करस्यां। अर आपां तो गणेश जी की पूजा करे करस्यां, थारो मुंह देख ले करसी भेन। अर आपां ही नणद को मुंह देखेर घरे आए करस्यां। तो अच्छी तरियां भाई बांगा तो राज रज्या भाई, राज रजी भेन। थाने अच्छी लागे तो मेरी कहानी लाइक करो। राम ही राम।